विद्महे महातेजाय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। भास्कराय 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 विद्महे महातेजाय धीमहि
तन्नो सूर्यः प्रचोदयात्। भास्कराय विद्महे महातेजाय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। भास्कराय विद्महे महातेजाय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। भास्कराय विद्महे महातेजाय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। भास्कराय विद्महे महातेजाय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। भास्कराय विद्महे महातेजाय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। भास्कराय विद्महे महातेजाय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। भास्कराय विद्महे महातेजाय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। भास्कराय विद्महे महातेजाय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। भास्कराय विद्महे महातेजाय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। भास्कराय विद्महे महातेजाय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। भास्कराय विद्महे महातेजाय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। भास्कराय विद्महे महातेजाय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। भास्कराय विद्महे महातेजाय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। भास्कराय विद्महे महातेजाय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। भास्कराय विद्महे महातेजाय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। भास्कराय विद्महे महातेजाय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। भास्कराय विद्महे महातेजाय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। भास्कराय विद्महे महातेजाय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्।
प्रचोदयात्। भास्कराय विद्महे महातेजाय धीमहि तन्नो सूर्यः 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 प्रचोदयात्।